करना कि इसदी जल्दी शा जल्दी एह्दी इंक्वायरी करान और साढ़ा कम्म शुरू कीता जा। जम्मू च पंज ध्याड़ें बाद दफा 144 भलेआं ढाई लैती गेई ऐ। पंजें दिनें बाद जम्मू जिले दे सब्भै शिक्षा संस्थान, स्कूल, कालेज ते बजार खु'ल्ली गे न। हट्टियें दी रौनक परतोई आई ऐ। लोक ईद ते रक्खड़ पुन्नेआ दे मद्देनजर बजारें च चीजां बस्तां खरीदने च रुज्झे दे न। बिल्कुल ठीक ऐ, मतलब कि हून इद्धर आइयै सानूं बिल्कुल ठीक लग्गा दा ऐ। इ'यां अस हालात जेह्ड़े ऐ बिल्कुल सुधरी गेदे न। ते इद्धर हून जि'यां बी लग्गा दा कि इद्धर मतलब कि अपनी जेह्ड़ी अस शापिंग ऐ ओह् पूरी करी पागे। रक्खड़ी दा त्यौहार आने आह्ला ऐ, अपनी जि'यां रक्खड़ी बगैरा ऐ ओह् बिल्कुल खरीद पा रहे आं हून अस इद्धर आइयै। बड़ा अच्छा लग्गा सानूं। अज्ज पंज दिन बाद बजार खु'ल्लेआ, थोह्ड़ी बजार च चैह्ल पैह्ल होई ऐ, रौनक होई ऐ थोह्ड़ी। मार्केट गड्डियां शड्डियां चलियां, ओह्दे कन्नै थोह्ड़ी हलचल होई ऐ, लोकें खरीददारी करनी ऐ। 15 अगस्त ऐ, रक्खड़ी ऐ, जन्माष्टमी ऐ, ओह्दे बारै लोक खरीददारी करै, लोक खुश न मार्केट च आइयै। ईद बी ऐ बिच, ईद दी बी शापिंग करने गाह्क मार्केट आए दे न। हून आस्ता आस्ता थोह्ड़ा टाइम लगना उसी सैटिंग होंदे। हां, बड़ा अच्छा लग्गा दा ऐ, बड़ी रौनक ऐ बजार च। काफी देर बाद रौनक दिक्खने गी लब्भी ऐ। काफी अच्छा लग्गा दा ऐ। सानूं उम्मीद नेईं ही कि खु'ल्ली जाग, पर जेह्ड़ी मोदी सरकार ऐ, उ'नें बड़ा अच्छा कम्म कीता ऐ ते सानूं मौका दित्ता ऐ कि अस, मतलब कि अस आचै बजार च, खोह्लेआ ऐ। बड़ा शुक्रिया उं'दा। Thank U. Samba जिले दे लोकें धारा 370 ते 35A गी ढाए जाने उप्पर खुशी प्रकट कीती ऐ। अजें के एहतियाती तौर उप्पर जिले च दफा 144 लागू कीती गेई ही, लेकिन जिले च हालात मामूल दे रौह्ने कारण कल थमां गै दफा 144 ढाई लैती गेई ही ते स्कूल, कालेज, दफ्तर, कारोबारी अदारे सब्भै खु'ल्ली गे हे। इस फैसले लेई बड़ा अच्छा स्वागत करने आं। मोदी जी ने जेह्ड़ा बी फैसला लेआ, बड़ा अच्छा लेआ। ते बाकी जम्मू कश्मीर च जो बी MLA जां इलैक्शन लड़दे हे, इक दूए गी ताने मीने मारदे हे, पुट्ठे सिद्धियां गल्लां करदे हे, ओह्दे कोला हून बड़ा अच्छा होई गेआ कि इक दूए दे खलाफ नेईं कोई बोलग ना कुछ। ते हालात खराब रौंह्दे हे, हून इक दूए दे खलाफ नेईं कोई बोलग, हालात ठीक रौह्ङन। सर, इं'दा बहुत ज़्यादा फायदा सानूं होना ऐ, क्योंकि जेह्ड़े आम जनता ऐ जेह्ड़ी साढ़ी, जेह्ड़े 70-75 साल दे लोक न, जेह्ड़े जो नहीं, मालक नहीं बन रहे, ओह् मालक बनन त्यार न। जेह्ड़े रिफ्यूजी लोक जेह्ड़े, उ'नें दा बी कुछ बहुत ज़्यादा फायदा होना मन। साढ़े अवाम लेई, साढ़े देहाती ग्राईं इलाके आस्तै साढ़ा बड़ा अच्छा फैसला ऐ। एह्दे च रोजगार बधेगा, फैक्टरियां लग्गनगियां, सैंटर दियां नमीं नमीं स्कीमां आनगियां, सानूं बड़ा फायदा मिलेगा। जेह्ड़े बेरोजगार लोक न, उ'नें गी फायदा मिलेगा। और जेह्ड़े जमीन ते लागू होनगे, सानूं फायदा ही फायदा होना। दफा 370 नाल जेह्ड़ी पत्थरबाजी ऐ, आतंकवादी ऐ, बार्डर ते परेशान करदा पाकिस्तान सानूं बार बार, एह् बिल्कुल निं होएगा। असें यूनियन टेरिटरीज परा स्टेट्स बनदियां दिक्खियां ने, लेकिन स्टेट्स परा बैक औना यूनियन टेरिटरीज पर, एह् इक साढ़े लोकें गी जेह्ड़ा ऐ डाइजेस्ट होने आह्ला मसला नहीं लगदा। और इनिशियली जेह्ड़ा लोक बड़ा खुश न एह्दे बिच। जिस स्हाब दा रिजल्ट आएगा, अगर अच्छे ग्राउंड लेवल ते कम्म होनगे, ते जेह्ड़े श्रीनगर साढ़े पाकिस्तान जिंदाबाद नारा बजदे, ओह् बंद होई जाङन, साढ़े हिंदू उत्थै होर बसनगे, ते सानूं फायदा होना। कठुआ जिले दे सक्तेचक ग्रां दे लोकें ग्रां दे कश उज्ज दरेआ दे कंढे क्रशर लाए जाने दे विरोध च प्रदर्शन कीता। लोकें दा गलाना ऐ जे क्रशर लाने कारण पर्यावरण दूशत होने दे कन्नै-कन्नै नॉइज़ पॉल्यूशन यानी शोर होग। इस मौके उत्थै 7 आए दे डीसी कठुआ होरें क्रशर लाने आह्लें गी फिलहाल क्रशर नेईं लाने दी हिदायत दित्ती। अग्गें फैक्टरियें कन्नै अस बड़े परेशान आं। हून सानूं इक सरकार होर परेशानी नेईं देऐ। अज्ज मेरियां भैनां इत्थै कट्ठियां होई दियां, साढ़े निक्के निक्के बच्चे कट्ठे होए दे न सारे। तो अस जिला प्रशासन दे अग्गें एह् रिक्वेस्ट करना चाह्न्ने आं कि सनाओ, इं'दे बच्चें दा भविष्य केह् ऐ? उज्जवल भविष्य बनाने दे बजाए तुस इ'नेंगी अंधेरे बिच लेआ दे ओ। अस जिला प्रशासन कन्नै इ'यै बार-बार दुहाई देआ ने आं और अस इ'यै चाह्गे कि इत्थै क्रैशर जेह्ड़ा ओह् नेईं लग्गना चाहिदा। महाराज, अस डीसी साहब कोल गे, तहसीलदार साहब कोल गे, तहसीलदार साहब ने अज्ज बी सानूं इ'यै आश्वासन दित्ता। उ'नें आखेआ, "11 म्हीने दा क्रैशर लग्गा दा ऐ ते लग्गन देओ इसी, अस निं रोकी सकदे।" ओह् तहसीलदार साहब हुंदा जवाब हा एह्। तां अस आखने कि ओह् आपूं खुद इत्थै आई जान, 11 मिंट बैठियै दिक्खी जान जिसलै क्रैशर लग्गे दा ऐ। एह् खड़ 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 आवाज ओह् जेह्ड़ी होनी ऐ, फैक्टरियें दा पैह्लें परेशान, भट्ठे इत्थै पैह्लें परेशान, सारें कोला बड्डी परेशानी ऐ सानूं इत्थै। कि जो हमारा संबंधित एसआरओ है, उसकी अनुपालना हो रही है। इस क्षेत्र में लगना संभव है ऐसी क्रशर यूनिट, उसमें क्योंकि मानक हैं एसआरओ 302 के तहत, तो उसके तहत ही फिर किसी प्रकार की फॉर्मल अगर इनको परमिशन मिलती है डिस्ट्रिक्ट मिनरल ऑफिस से, उसके बाद ही कार्य सभी लोगों की सहमति के बाद ही अगर संभव होगा तो तभी प्रारंभ किया जाएगा।